हेलो जी, राम राम जी, कैसे हैं आप सब? आशा करते हैं आप सब अच्छे होंगे। भाई हम भी अच्छे हैं। तो जी सुबह के 10 बज गए, बच्चे चले गए थे स्कूल में और सिमरन के डैडी भी चले गए थे अपनी ड्यूटी पर। तो जी डंगरां का काम निबेड़ दिया, पाणी पिला दिया, साफ सफाई कर दी भाई। उसके बाद अपना मैं इनका यहाँ ते निबेड़ का फिर मैं नहाई, नहा का अपना नाश्ता करया। नाश्ता करने के बाद कपड़े गेरे थे मशीन में, इतना नहाई, इतना कपड़े धोए गए। तो जी पहला कपड़े काढ़े पाणी मां नू, कपड़े काढ़ का फिर नाश्ता करया, सूखणे पाणे आ। तो बीच में कोई आ गया था, फिर थोड़ी देर आपनू पता ही है बैठना भी पड़ा, चाह पाणी देना पड़ा। तो जी मैं इधर गेड़ा मारण आई थी, मैं कहा इन्हें देखूँ बैठे या खड़े, गोहा गाहा इनका साइड में कर दियो। तो जी वो भी करना पड़ा साइड में, या तो फिर ने काट दे आ इस करका। चलो जी, इब जा करांगे भाई अपना घर का काम। पहला पाऊंगी कोठे पर कपड़े सूखणे, फिर करांगे अपना और काम। चलो भाई, चलो ये आराम ते खड़े हैं, अपना घास खा रहे हैं। तो जी यो ठीक है, अभी तो खैर ठीक क्या, रात डॉक्टर आया था, इसका टीके लगा के गया, इसनू बुखार था रात भी। तो जी टीके लगे इसका, तीन चार टीके लगे हैं भाई, दूध नहीं तार रही हो बिल्कुल भी। तो बच्चे नू उसका दूसरी गाय का दूध पिला रहे हैं, बेचारा खड़्या अपनी उसका माँ का चुंगा गा, उसमें और बात हुआ, यो पिलाना दूसरा, इसमें और बात हुआ। तो जी ये भी बेचारा कमज़ोर सा ही हो रहा। तो इसका दूध पिलावां भाई इसनू, किलो किलो उस टाइम, किलो उस टाइम। तो मैंने कहा, मैं कहा, दूध की कमी मैं तो तन्नू जान नहीं देंदे हैं, दूध तो तन्नू पिलावांगे इसका, ठीक है। बाकी यो कोई नहीं भाई, इसनू लगांदी है, इसनू लगांदी नहीं, इसके नीचे दूध ही नहीं है, दूध ही नहीं तारदी यो बिल्कुल भी। तो रात भाई इसनू बुखार था, दवाई दवाई इसनू, उस परसों भी इसका टीके लगे हैं तीन, तीन रात लगे हैं, रात भी बुखार था, न्यू कह रहे हैं डॉक्टर, कह रहा भी बीमारी सी चल रही है बुखार की डंगरां में। तो घास खा रही है। खैर मैं इसके पास भी पहला मार गया एक गेड़ा, तो एक गेड़ा गया, इसके डैडी बोल का गए थे भी देखिए भी जगाली करागी, घास खावागी, जगाली करागी। घास तो खैर इन्हें सवेर भी खाया, इब भी खा रही है, जगाली भी कर रही है। तो यह भी खड़े आराम ते, इन्हू बाहर काढ़ देंदी छोटे छोटे नू बाहर भाई, इधर नीचे ना गिल्ला पड़्या, काट देंगे सारी मिट्टी, वो कर देंगे, धुप्पा निकलेगी भाई ऐन वधिया। कपड़े पाऊँ सूखने, थोड़े से और धोने हैं, एक गेड़ा धोया गया, थोड़े से और धोने हैं, इतना वो करांगे, कपड़े धोए जाएंगे, इतना अपने और काम करूँगी। तो जी चलो, कपड़े पहला सूखने पै का ऊपर कोठे पर, कुछ हैं पड़े इधर, दो कमरे अंदर वो कर दिए थे, लेकर आई रही थी, पीछे से चली कोई आ गया, बस फिर अद्धा पौना घंटा चाह पानी दिया, लग बैठी थोड़ी बहुती देर, ने कपड़े रह गए, मैंने यहीं गेर दिए थे। पहले इन्हें सूखने पै का आऊँगी भाई, कोठे पर चलो इन्हें लेकर। कपड़े पै दिए सूखने सारे। चलो जी, इब जा करां अपना और काम। कुछ इधर पै दिए, कुछ नीचा पै दूंगी, थोड़े और दूंगी जो उनसे। हर धुप्पा वधिया निकली भी हैं, 1 घंटे की धूप बहुत आ, 1 घंटे में सूख जाएंगे भाई। जी, इब जा करां अपना और काम। लाइट ने कर दिया बहुत परेशान, तो मैंने कपड़े तो धो दिए, थोड़े से रह गए थे। तो जी रोटी, बाहर कुत्ता खड़्या था, उसने पहले रोटी दी एक तार का, दो रोटियां तारी थी दो कुत्ते थे। मैंने कहा चल दे दी, सवेर भी आए थे वो, फिर चले गए थे, उस टाइम मैंने रोटी तार ली थी, फिर इब जा तार का दी, इब जा फिर आए थे। तो जी मैंने आलू उबाले थे, न्याणे कह रहे थे मम्मी जी आलू के परांठे बनाइयो। मैंने कहा चल ठीक है, पहले तो मैं सवेर लगी थी बनान, तो जी मैं कहा इब जा बना लूँ। फिर आलू की सब्जी बनाई हुई थी, तो फिर आलू की सब्जी थी। लवप्रीत कह रहा मम्मी जी रहने दो, सिमरन लेकर नहीं जाती है। तो सिमरन कह रही मम्मी जी दोपहरे नू बनाइयो, तो मैं भी खा लूँगी, जब मैं ना लेकर जाऊँगी ना खा कर जाऊँगी। मैं कहा चल ठीक है भाई। मैंने आलू उबाल लिए थे, आलू उबाल का आटा गूंद का रख दिया, तो ब्रेड तैयार कर दिया, हरा धनिया धुनिया पै का, भूंगा भांगा पै का, एंड टेस्टी सा ब्रेड तैयार कर लिया वधिया। तो न्याणे आने आले आ, तो जी 2:15 हो गए आ, तो मैंने कहा चल गरम गरम दही गेल आलू के परांठे खा लेंगे। तो जी ब्रेड तैयार हो गया, न्याणे आ जाएंगे, फिर तारूंगी रोटी। दही जमाई हुई है भाई। तो कपड़े धोए गए थे, लाइट ने तो दुखी करया हुआ, दो तीन बारी दौड़ गई लाइट, तो जी काम निबड़ गया था। मैं भी उधर थोड़ी सी देर धुप्पा में पड़ी थी, धुप्पा में पड़ के इतनी आरामदारी आ रही है, बहुत बढ़िया। ठंडी हवा चल रही है, कपड़ा लेके तो पड़ा जा, उस तरह नहीं पड़ा जांदा। ठंडी हवा चल रही है आज, हवा बहुत चल रही भाई। आने आले स्कूल में ते बाहर देखूं ना। आगे। सत श्री अकाल जी, कैसे हो बेबी? ठीक हाँ जी। हाँ जी, सिमरन, सिमरन भी आ रही है, चल गई। इसके पैर में दिक्कत हो रही है, पता नहीं क्यों, चला नहीं जांदा पैर ते, पैर दुखा, दवाई भी लेकर आए वे। मैं कहूँ सिमी तो दवाई नहीं ले रही है, अंदर गई सिमरन। मैं कहूँ दवाई नहीं ले रही है, हैं सिमरन? लाइट गई भी है, लाइट नहीं, लाइट गई भी। सिमरन, मैं कहूँ दवाई तो नहीं ली है ना? ली थी, माड़ा मोटा फर्क नहीं है। ठंडा पानी नहीं पी करदे हैं, कोसा सा पी करां, ठीक है। आलू के परांठे बना दूँ, धुप्पा में खायो बैठ कर आराम से, ठीक है, दही गेल। चलो जी, प्रीत ने कपड़े काढ़े, अपनी ड्रेस, यो इतना पतला निकलिया इनर और पजामी पहरया, तो इतना पतला लड़का निकलिया यो इसके अंदर ते। अरे यो अपने आप ने सोचा, मैं बहुत मोटा हूँ, बहुत ज़्यादा। बहुत मोटा सोचा अपने आप ने भी, बहुत मोटा हाँ मैं तो। और सिमरन, सिमरन के पैर में हो रही तकलीफ। सिमी, तकलीफ हो रही नानू? कैसे लगे आलू के परांठे? बढ़िया लगे, टेस्टी। सिमरन ने ड्रेस नहीं काढ़ी भाई, पहला रोटी खाई है, कह रही ड्रेस बाद में काढूंगी। रोटी ले। चक्कर आ रहा था मैंने स्कूल में। चक्कर तो फिर रोटी नहीं ना खांदी, क्यों नहीं? किसी की क्या रीस करनी है, किसी बच्चे की क्या रीस करनी है? अपनी रोटी लेकर जाया कर टिफिन। लवप्रीत अपना टिफिन लेकर गया था, खाई थी भाई। फिर इसकी, मैं तो इसके पास फालतू पाई भी थी लवप्रीत पर रोटी, और मैं कहा था, मैंने कहा तेनू, मैं खा जा, खा ले रोटी, खाई नहीं मैं। फिर मैं तेरे करका फालतू पाई थी, मैं खाई लेकर नहीं जा रही है, मैं कहा लवप्रीत के पास क्या पता खाई ले आन कर। मैंने लवप्रीत नू भी कहा था, मैं कहा भाई दीदी नू दे दिए, कहा ठीक आ। तो दीदी कहा मेरी क्लास में आवा, रोटी तो बिना थोड़ी हो करा, रोटी तो खानी चाहिए अपनी। नहीं, मैंने सवेर भी मिन्नता करी, मैं कहा सिमी एक रोटी खा ले अपनी चाह गेल, एक परांठा खा ले। मैंने कल सवेर भी नहीं खाई थी, फिर दोपहर बस मैंने एक कोली चौलां खाई थी, रात भी नहीं खाई मैंने। हाँ, रात भी नहीं खाई, कल सवेर नहीं खाई, दोपहरा खाए थे, चौल खाए थे, नमकीन चौल बनाए थे, वो खाए थे। थोड़े से। जल्दी जल्दी में ट्यूशन पर जाना था, क्यों ट्यूशन पर 3 बजे जाना हुआ, 2:30 बजे आवा ना, इतना कपड़े कुपड़े बदला, रोटी खावा, इतना 3 बजे। तो जी इसने फिर कल दोपहरा थोड़े से खाए, एक चाय पीती इसने, चाय गेल एक लड्डू खाया था ना, चाय गेल लड्डू खाया था, चाय गेल इसने एक लड्डू खाया इसने, फिर रात रोटी कोई नहीं खाई, सवेर भी नहीं खाई, चक्कर तो आवांगे ही। रोटी खानी चाहिए ना अपनी, चाहे एक खाओ चाहे दो खाओ, कितनी भी खाओ, जितने अपने पेट में आवा उतनी खावा, ठीक है। एक रोटी आराम ते खा के जंदी सवेर, ठीक रहंदी। चल ल्या चकवा दे, उन तसला चकवा दे, गोहे का घास पै दिया मन्ने, ठीक है भाई, घास पै दिया, गेरन चलूँ गोहा। तो जी गोहा गेर के आऊँ, उसके बाद करूँगी और काम। भाई सिमरन के पैर में बहुत ज़्यादा दर्द हो रहा था, इस तरह के जख्म हो रहे हैं, तो क्या कहा, जख्म हो रहे, वहाँ बैठी थी, रो रही थी, ट्यूशन पर नहीं गई है। इसके डैडी ने फोन करया सिमरन के, तो जी इब जे इसनू जड़वा का कह रहे लियावांगे, पैर में कोई जख्म से होए हुए हैं। भी देखा भी झाड़ने वाले ने पूछा भी इसनू क्या दिक्कत हुई भी है। यो अंडा धो दिया संवार का? हाँ, वहाँ पानी में रगड़ सी दे इसनू। भाई बहुत बहुत बड़ा सांप था खेत में, वो वहाँ बरसीन बढ़ रहे थे, वहाँ खड्ड में बढ़ रहा था, फिर मारया, वहाँ दाब का आई सड़क पर। तो डंडा हाथ हूथ लगा दे ना, तो इस करके खासा बड़ा सारा था, काले रंग का। देख ले, ठंड में कहा सांप नहीं आंदे हैं, हैं? देख ले, ठंड में सांप आंदे क्यों नहीं? वहाँ रगड़ देना था बस यो, बस बस। वहाँ तू लगा देना, इस करके डर रहा। बैठ जा। फिर आना है ज़्यादा, फिर नहीं तो फिर ज़्यादा तकलीफ होगी इसमें पैर में। फिर आना, इब जा, जा तेरा डैडी, इब ये जाएगा जड़वान, ले जाएगा। फिर कल नू इसके खून टेस्ट करवावांगे, खून में इन्फेक्शन ना हो कुछ भी, मतलब जो भी हो पता चल जाएगा। दवाई ते तो कोई आराम नहीं है, दवाई दवाई थी डॉक्टर का, ते दवाई ते कोई आराम नहीं है, पर खून टेस्ट करवा देंगे, खून टेस्ट करवावांगे, दिल में जड़वा का देखा कोई ऐसी गंदी चीज़ पर पैर रखा जहाँ कई बारी। या बैठी है सामने मंजी के ऊपर, सिमरन ना पिन्नी खा रही थी बैठी हुई, चाह गेल पिन्नी खाई थी सिमरन ने। बस छोड़ का ना लवप्रीत गेल ना साइकिल पर मत्था टेकण चली गई वहाँ पीर पर। तो यो ना चिड़िया आधी पिन्नी छोड़ गई हो। तो देखो चिड़िया खैरी बैठी मजे ते देख रही है। ये देखो कितनी आराम ते खैरी बैठी मजे ते। एड्डी बड़ी पकांगणी सरी है यो, नजारे ले रही है। कदी किधरी ने दौड़ा, कदी किधरी ने दौड़ा। क्या देख रही है? जो एक एक करके लियो। आहो। हाँ। और क्या है करा? चलो। लवप्रीत ना लेकर जाइयो, ये कर लो। मैं तो जाऊंगा। नहीं जाना नहीं, ठंड हो रही है बहुत ज्यादा। ठीक है? नहीं, फिर थैले तो ले आना, रख लेना, हाँ, फिर वो बैठा, हाँ वाला। एक एक थैला लेना है, दो नहीं लेने हैं इकट्ठे, ठीक है? पीछे तो नीचे गिर जाएगा थैला, कई बारी थैले के ऊपर दे, एक एक करके ले लियो। नहीं, चल। मैं यूं कह रही थी, दाल बना ली बड़ी सी। बना लो। कौन सी? मूंगी मसरी की। पीली सी बना लो। हाँ, मूंगी मसरी की। बढ़िया लगा गया ना? आलू, आलू खा के थक गए। गाठा लहसुन छील लिया, मसाला तैयार कर लिया। गाठा वहीं तड़के वास्ते वहीं कर लूंगी। लवप्रीत, अपनी किताब चक और याद कर बैठ का। बहुत खेल लिया, हाँ, बहुत खेल लिया। फटाफट, इतना मैं दाल बनाऊँ। अभी रोटी खा ली सबने, तो जी भांडे साफ करने रह गए हैं। भांडे करूँगी साफ, चार है, ज़्यादा नहीं है। तो भाई गीजर बंद कर दिए, मैंने थोड़ा सा पानी लेना, बस मैं ले लूँगी। तो भांडे साफ करूँगी। अभी रोटी सबने खा ली भाई, मूंगी मसरी की दाल बनाई थी, मूंगी मसरी की दाल में रोटी चूर का बहुत बढ़िया लगा भाई। मूंगी मसरी की दाल बनाई थी, तो बच गई, बनाई थी थोड़ी सी थी, फिर भी बच गई। क्यों सिमरन ने नहीं इसमें ते खाई, सिमरन ने खाई। अबला मैं तो खांदी नहीं, और रात में धक्के दे दी मैंने, मैंने कहा रोटी खाया कर अपनी, रोटी घट ना खाया कर, अपनी रोटी खानी चाहिए पूरी, जितनी मतलब पेट में आवा, एक, दो, डेढ़ जितनी भी खानी। तो कह रही मम्मी मैं दाल गेल नहीं खाने की, मैं तो ब्रेड पाया आलू का पराठा खाऊंगी दही गेल। मैं कहा चल जो भी खाना तन्ने पर खा ले। उसने खाई भी ब्रेड पाई रोटी, मैंने तीन जने ने दाल गेल खाई थी, चूर का दो दो रोटियां अपनी। तो सब में थोड़े से आज लेट हो गए, सिमरन के डैडी बाहर गए हुए थे कहीं, यहीं पड़ोस में बैठण कोई काम। तो रोटी सबने खा ली, दूध पीना रह गया, अभी दूध पीवांगे। जब बाली दवाई भी लवप्रीत ने कान्हा ने दूध पिला दिया। तो जी अगर आपको ब्लॉग अच्छा लगे, लाइक करना, कमेंट करना, शेयर करना, सब्सक्राइब करना। और मिलते हैं आपको कल एक नए ब्लॉग में, तब तक के लिए राम राम।